तपस्वी नारायण, तपस्वी नारायण। बच्चा आर्या सटक नारायण। बच्चा रामलाल दास, अरे तुम्हें इतने आशा से मेरे साथ काम कर रहा है, फिर भी तुम्हें बोलने के लिए नहीं आता है। काम तऽ कराबै छो बाबा। हाँ। वएह बसिया खिचड़ी खिलाय के। बेइज्जती करने में रहता है बच्चा रामलाल दास। अरे, कुछ भी गुरु का लाज और लिहाज रखा करो। हाँ, ठीके छै बाबा। बच्चा रामलाल दास, शायद तुम्हें पता नहीं होगा कि आज तुम्हें हम किस लिए बुलाए हैं। कोन कार्य से बोलेलिए यो? कार्य आज करने के लिए बहुत दिन हो चुका है। मुनि तपोवन गए हैं, घूमने के लिए नहीं। ओ मुनि तपोवन यो। चलो, आज चलते हैं। आज दोनों मिलकर मुनि तपोवन घूमेंगे। ठीके, ठीके छै। हरा भरा है, वो सूख गया। आहो धारी बारो अले लिए हो बाबा। क्यों नहीं बच्चा रामलाल दास? आहो पतली डाला। हरिये माली हवारे चलावा पतली रे चाकर रे। हरिये तलियली हो बाबा, पतली हो डाला हो। हरिये माली हवारे चलावा पतली रे चाकर रे। भागले तसलई हो बाबा। भागले मातली हरे चलावा। भागले तसलई बाबा। भागले मातली हरे चलावा। चली हो जाना हरे राम बोला नारायण बोल। बच्चा रामलाल दास, अरे घूम घूम करके देखो, आज अपना हरा भरा है, हैं? अरे, क्या हुआ? खुश है? हाँ, क्या? नरिया हुआ। ए। ए बच्चा रामलाल दास, और तुम में जान मुझे मार देगा। बच्चा रामलाल दास, अरे इतना मत क्या करो। पहले तुम ये बताओ कि ये किसने किया? हाँ? इधर भी। अरे अरे, रो क्यों रहा है? उखाड़ करके फेंक देगा लगता है। बड़ा शक्तिमान छियै हो आ तोरो सब बगान उजाड़ रहल छै लोग। हे बच्चा रामलाल दास, अरे ये जिसने भी गुस्ताखी किया होगा, हम उसे अवश्य पकड़ लेंगे। लगाओ मेरे लिए आसान करन आखिरी गोबर का चौका। लागै छौ की हो अपना बगान में ओकरो अखिलेश बाबू भैंसिया घुसलो। हे, अरे ये कोई जानवर आता है। नहीं हो। अरे, इस बगान में क्या करेगा? ओ, नहीं। ये फूल का बगान है। नहीं तऽ लागै छौ कलिया गैया घुसलो हतो। ए। अच्छा तऽ चौका लगैया बाबा, हाँ। हाँ, लगाओ, आखिरी गोबर का चौका लगाओ मेरे लिए आसान करन। ये लो। आहो अखरे गो ओ बर के हो बाबा, आहो चौका बाहोला। अखरे हो गो पर हो बाबा, चौका हो गई हो। अखरे गोबर के हो बाबा, चौका होला गई हो। अखरे गोबर के हो बाबा। चौका पे बैठा हो बाबा। अखरे गोबर के हो बाबा। असनी होला हरे राम बोला नारायण बोल। बाबा, ओ बाबा, बाबा, बाबा हो, ए हो, तोरा की भए गेलौ? एकरा दे दियौ दू थाप। लूरे नहि छै बुढ़बा के। अइल हम कत से ना बैठी है। हम कैसो कम से कम कहबो करते कि चलबा तुम कहीं ऊंचा स्थान देख कर बैठ जाना। इहो बतैते ने बड़की भाई, वो बुढ़वा नहीं बतावे। बाबा ए हो धकेलिए देबो, बुढ़वा धकेलिए देबो। आय बाबा हाँ तखनी तो जवान रो खैनी खाइन रो चुनौती देखा। अरे बारिया खुदरा पैसा छे। ए बगल बाबा हाँ आ ए बगल चुनौती छौ हुलो बाबू। अरे हो की करबो की चोरेबे मत देखते ते की करे छै चलबा ध्यान मन छै। बाबा बाबा हो सुनो जो करो ना उनके ये सारा मौका दे दिए बुढ़वा। वैसा देखता हूं इबर का एकरो ध्यान तोड़े पड़ते की आ ए देखो तुरंत ध्यान टूट गेले आ सटा छु। फुसर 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 फुसर। अरे इतना मगन में ध्यान में मगन है, क्या देखा क्या देखा? की देख लो? अरे हमने बहुत कुछ देखा। हम ढेरी चीज देखलिए। क्या देखा? देखलिए एकना ए ई रोड देना ई चौक जे छौ। हां ई रोड देना पूरा एकले सौ घर रही ना सौरी बुआरी कतली। अरे हम मुनि महात्मा हैं, मछली मांस पर बहुत करता है। लागे छौ बाबा हमरो कंठी टूटतो या की है? ए ए कहले रे हमरा। ए बच्चा रामटहल दास, हम कुटी पर नहीं रखेंगे। कहियन कंठी तोड़बे की? हां हम नहीं खाइ छी की? हां बच्चा रामटहल दास कहले रे हुलो बाबू हम। ए बच्चा रामटहल दास, बहुत तुम खाने के चक्कर में लगा रहता है। नहीं नहीं शंकर बाबू जाना की? हां बच्चा रामटहल दास, हमने आज ये देखे कि मेरे बगान में कौन आता है और कौन फूल तोड़ता तो जरूर है, परंतु पानी को भी मरोड़ डालता है। वही अयोध्या नगरी का सत्यवादी राजा हरिश्चंद्र का पुत्र रोहित दास, वही सुबह शाम आता है अपने बगान में, फूल तोड़ता जरूर है परंतु टहनी को भी मरोड़ डालता है। ओकर उपाय कोनो लगबो बाने रोज तोड़थो फूल। बच्चा रामटहल दास, मेरे पास ये एक बीमारी का 100 इलाज है। 100 दवाई। हाँ आज मैं ऐसा चीज रख देंगे कि कभी जो मेरे बगान में आएगा कभी आपस जा ही नहीं पाएगा। कौन कौन उपाय है दोसर? मैं अपने मंत्र से इच्छाधारी नाग को रख देंगे। इच्छाधारी नाग। ओ सौंपस कटबे वो। हाँ जो मेरे बगान में आएगा कभी चिंता और जीवित घर नहीं जा पाएगा। बाबा तो सौंपो रखे छो हमरा नहीं कहिए देखे लो। हाँ देखेगा? ए हमारा सामान नहीं देखबो, हमारा और भेजबे। ये लो हम मंत्र भी इसमें पढ़ देते हैं। ए हम विधवा भेजबे। अरे कुछ नहीं होगा, देखो हरिओम तत्सनारायण। बच्चा रामटहल दास, ये कमंडल लो। अरे क्या हुआ? अरे पकड़ो। अरे तुम्हें कुछ नहीं करेगा, पकड़ो। अरे डरना मत, डरना मत। अरे अरे कुछ नहीं होगा। देखो डर कितना रहा है। अरे अरे मार मत देना। हाँ गले को मत ताप देना। हाँ बच्चा रामटहल दास, अब मजा आएगा। देखते हैं मेरे बगान में कौन आता है फूल तोड़ने के लिए। चलो बच्चा रामटहल दास, आओ भगवान बाबा चलबा। बच्चा रामलाल दास। आहो अपन हो कुटिया भागले मत हो बाबा अपन हो कुटिया में हो। भागले मत रे चलवा अपन रे कुटिया में रे। तुलकाल चला रे चलवा भागले मत चला रे चलवा। हरे राम बोलो भगवान नारायण बोलो सिया सिया हो राम ऐसे बोलो भाई हो श्री राम बोली राय भाई हो हरि जी के नाम हो सिया राम बोलो हरे राम बोलो नारायण। यही है मुनि तपोवन। आज इसमें मुनि तपोवन में फूल तोड़ कर मैं बस जल्द लौट कर चलाऊंगा। आज मैं पहले फूल तोड़ता हूँ, उसके बाद मैं अपनी मालकिन के पास जाऊंगा। हर जी वन कानी फूल हरी हो हरी, कानी फूल लाल हो भाई हो, कौन फूल हरि हो हर कौन फूल लाल हो कानी फूल हरी हो हरी, कानी फूल लाल हो। कौन फूल हरि हो हर कौन फूल लाल हो। बेली फूल हरि हो हर और फूल लाल हो। बेली फूल हरि हो हर बेली फूल हरि हो हर। हरे राम बोलो नारायण। क्या हो गया? मेरी माँ सच कह रही थी, बेटा तुम फूल तोड़ने के लिए नहीं जाओ। आज मैं स्वप्न में देखा कि तुम्हें नाग ने डस लिया और मैं आज मेरी माँ की बात सच निकली। नहीं माँ, नहीं माँ। हाँ के तोहरा के पास दुनिया के काटला परी गई रबी भारी भारी पतिया के मैया अचुती ना परलोगे। परलोगे पतिया के मैया परलोगे पतिया के मैया भूलिका सिया राम हरे।